छत्तीसगढ़ म आम आदमी पार्टी ह अवइया विधानसभा चुनाव बर तीसर शक्ति बने के प्रयास तेज कर दे हे। इही कड़ी म आज आम आदमी पार्टी ह अपन करीब 4200 कार्यकर्ता मन ला शपथ ग्रहण करवाइस हे। एमा राज्यसभा सांसद डॉक्टर संदीप पाठक, जउन की पार्टी के महासचिव घलो हें, वो विशेष रूप से मौजूद रहिन। डॉक्टर संदीप पाठक ह कार्यकर्ता मन ला किहिन कि कांग्रेस के सरकार के पास भले ही सीट ज्यादा हो सकत हे, लेकिन शराब घोटाला अउ पीएससी भर्ती म जउन घोटाला होए हे, अइसन कतकोन मुद्दा ला उठा के आम आदमी पार्टी ह कर सकत हे। कार्यकर्ता मन ला अइसने अउ भी मुद्दा तलाश करके जनता के बीच में जाके वास्तविकता बताना चाही। बाद में अउ चर्चा करत संदीप पाठक ह किहिन कि कांग्रेस सरकार के जतकोन भी घोटाला पाछू 4.5 साल म होए हे, ओला आम आदमी पार्टी के कार्यकर्ता मन हर गांव अउ शहर म जाके जनता के सामने उजागर करही अउ अवइया विधानसभा चुनाव म अपन पार्टी बर समर्थन मांगही। धान खरीदी हमर अधिकार ए, हमर ऊपर तैहा एहसान। ए, कोई एहसान नहीं करिस हे धान खरीद करके। धान खरीदी करना तोर काम ए, और हमर धान के एक एक दाना के सही मूल्य देना तोर काम ए और हमर अधिकार ए। तो आम आदमी पार्टी के सरकार जब आहय, तो हमन धान खरीदी करबो और इंखर ले ज्यादा कीमत म करबो। अइसन तैयारी ला देखत ये समझे जा सकत हे कि प्रदेश म तीसरा शक्ति के जउन भी जगह खाली होए रिहिस हे, ओला भरे बर आम आदमी पार्टी ह बहुत तेज प्रयास करत हे। ए कोशिश में पार्टी ह गांव अउ शहर जम्मो कोना-कोना म अपन कार्यकर्ता मन ला फैलाए के कोशिश म जुटे हुए हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।